माँ का हवाला रहेगा कि जब वो हीरे रांझे की 12 साल की पाक मोहब्बत को ठुकरा करके, पाक मोहब्बत की यारी को तोड़ करके, अटखेड़े के बादशाह खणखाणे के साथ में अपना निकाह करवा लेती है। और आखिरी मुलाकात रांझे से करती है। सज्जनों, हीरे के हाथों में मेहंदी रची हुई है, ब्याहली आला कंगना हाथों में बंधा है और हाथों में रची हुई देख मेहंदी, हाथों में बंधा हुआ कंगना देख करके वो रांझा आग बबूला हो गया। हीरे से बुरा भला कहने लगा। और एक रागनी के द्वारा यहां का हवाला कवि महोदय ने बड़ा सुंदर लिखा है। कह दिया कि हीरे, कल तू खणखाणे के साथ में डोली में बैठ करके जाएगी, डोले में बैठ करके जाएगी, कल तुम्हारी शादी होगी, कल तुम्हारी बारात आएगी, तुम दुल्हन बन करके जाओगी, तो कल हम भी बारात लेकर के जाएंगे और मैं भी दूल्हा बन करके जाऊंगा। लेकिन तुम्हारा ब्याह किस तरह से होगा और मेरी शादी किस तरह से होगी, ये सारा हवाला रागनी के एक एक बोल के द्वारा कवि महोदय ने बड़ी सुंदर कल्पना की है। हेलो। हीरे। बोल मियाँ रांझे। तेरी 12 साल मैंने भैंस चराई, लेकिन तू बेवफा धोखेबाज निकली, तुझे जरा भी शर्म नहीं आई। 12 साल की पाक मोहब्बत को ठुकरा करके तेरे हाथों में मेहंदी काणे के नाम की, तेरे हाथों में कंगना काणे के नाम का। हीरे, बेवफा हीरे, धोखेबाज हीरे, दगाबाज हीरे। मैं बेवफा नहीं हूँ, ना ही मैं धोखेबाज हूँ। मेरी भी कोई मजबूरी है। अच्छा, तुम्हारी भी मजबूरी है। ये मत सोच के तुम्हारी कोई मजबूरी नहीं है। मैं तो कि खुदा गवाह है, जमीं जमानत है मेरी, कि ये खुदा गवाह है, जमीं जमानत है मेरी। और आज से पहले भरी महफिल में कहता था कि हीरे अमानत है मेरी, लेकिन हीरे तू अमानत किसी और की हो चुकी। मियाँ रांझे, सिर्फ 3 दिन की बात है, 3 दिन में वापस आ लूंगी। 3 दिन की बात है, 3 दिन में वो काणा छोड़ेगा क्या? कल तुम्हारा ब्याह होगा तो कल मेरा भी ब्याह होगा। कल तुम्हारी बारात आएगी तो कल मेरी भी बारात जाएगी। कल तुम दुल्हन बनोगी तो कल मैं भी दूल्हा बनूंगा। ये क्या बात हुई मियाँ? तुम नहीं जानती इस दिल के दर्द को कि एक फूल काफी है दुल्हन को सजाने के लिए, कि एक फूल काफी है दुल्हन को सजाने के लिए, और एक गम काफी है जिंदगी भर रुलाने के लिए। और तुम क्या जाने हीरे कि सैकड़ों खुशियां चाहिए इंसान को केवल एक गम भुलाने के लिए। मियाँ रांझे, जिस तरीके से आप मेरे से बात कर रहे हो, बोल रहे हो, मुझे तेरी जिंदगी में चार चांद हैं, तेरी जिंदगी में चार चांद हैं, तुम्हें अब उजाले की जरूरत नहीं, तुम्हें तुम्हारा महबूब मिल गया, अब तुम्हें रांझे दिल वाले की जरूरत नहीं। नहीं रांझे, ऐसी बात नहीं है। हीरे तेरी आज भी और कल भी और हमेशा रहेगी। कल थी, लेकिन आज मेरी नहीं है। सुनो मेरी बात। कह दे। सुनो। और लोग हमारी शादी का और मिलके जश्न मनाएंगे। और तेरी तरह हम भी हीरे अपना एक ब्याह रचाएंगे। लोग हमारी शादी का, लोग हमारी शादी का सब मिलके जश्न मनाएंगे। तेरी तरह हम भी हीरे अपना एक ब्याह रचाएंगे। तेरी तरह हम भी हीरे अपना एक ब्याह रचाएंगे। जाएंगे और तेरी तरह हम भी हीरे अपना एक ब्याह रचाएंगे। हीरे, तुम्हारा ब्याह कैसे होगा? तुमसे प्यार किया है और किसी से नहीं। तुम्हारा ब्याह कैसे होगा और मेरा ब्याह कैसे होगा, ये सुनने की जरूरत है। सुनो। सुनाइए। मुझको भी दुनिया देखेगी, मुझको भी दुनिया देखेगी, तुमको भी लोग निहारेंगे। सब सखी तेरा श्रृंगार करें, मुझको मेरे यार संवारेंगे। सब सखी तेरा श्रृंगार करें, मुझको मेरे यार संवारेंगे। कुछ मुझको भी आशीष मिले, तेरे मात पिता पुचकारेंगे। कुछ तेरी आरती तारेंगे, कुछ मेरा आरता तारेंगे। कुछ मेरे लिए भी रोएंगे, कुछ मेरे लिए भी रोएंगे। कुछ तुझ पै नीर बहाएंगे। तेरी तरह हम भी हीरे अपना एक ब्याह रचाएंगे। तेरी तरह हम भी हीरे अपना एक ब्याह रचाएंगे। कि कुछ मुझको भी आशीष मिले, तेरे मात पिता पुचकारेंगे, कुछ तेरी आरती तारेंगे, कुछ मेरा आरता तारेंगे, कुछ तेरे लिए भी रोएंगे और कुछ मुझको नीर बहाएंगे, और तेरी तरह हम भी हीरे अपना एक ब्याह रचाएंगे। कल तुम्हारी डोली में तरह तरह के फूल लगे होंगे, तो हमारी भी डोली में तरह तरह के खुशबूदार फूलों से हमारी डोली सजी होगी। रांझे। हाँ। क्या तुम्हें अपनी हीरे पर भरोसा नहीं रहा? भरोसा था, लेकिन तू अब भरोसे के काबिल नहीं रही है। क्यों? सुनो। सुनाओ। हम पर भी फूल लदे होंगे, हम पर भी फूल लदे होंगे, तुम पर भी लदी कली होंगी। मेरे पाछे भीड़ लगी होगी, तेरी भी गली भरी होगी। मेरी भी आंख बंद होंगी, तेरी भी पलक ढली होंगी। कुछ तेरी भी चर्चा होगी, मेरी भी कथा भली होगी। मेरी ब्याही, मेरी ब्याही मुझे पुकारेंगी, मेरी ब्याही मुझे पुकारेंगी। तेरे साजन तुझे बुलाएंगे। ओ तेरी तरह हम भी हीरे अपना एक ब्याह रचाएंगे। ओ तेरी तरह हम भी हीरे अपना एक ब्याह रचाएंगे। हीरे। बोल मियां रांझे। कल तू भी अकेली नहीं जाएगी और कल हम भी अकेले नहीं जाएंगे। तुम्हारी डोली को भी उठाने वाले, तुम्हारे डोले को भी उठाने वाले चार होंगे, तो हमारी भी डोली को उठाने वाले तीन नहीं बल्कि जो चार होंगे। लेकिन तुम्हारे डोले को कैसे उठाएंगे और मेरी डोली को कैसे उठाएंगे? सुनिए तीसरी। हम भी कंधों पे जाएंगे, हम भी कंधों पे जाएंगे, तुम भी कंधों पे जाओगी। म्हारा भी मुंह छुपा होगा, तुम भी निज मुंह दुबकाओगी। हम भी औरों से नहाएंगे, तुम भी औरों से नहाओगी। हम ना वापस आ सकते हैं, तुम तो वापस आ जाओगी। तुमको भी चार उठाएंगे, तुमको भी चार उठाएंगे, मुझको भी चार उठाएंगे। तेरी तरह हम भी हीरे अपना एक एक ब्याह रचाएंगे। ओ तेरी तरह हम भी रे अपना एक ब्याह रचाएंगे। रांझे। जो सुना था वो सच हो गया कि बिगड़ी का कोई मोल नहीं है। कि बाण आले की बाण ना जा, चाहे चारों वेद पढ़ा ले। कि बाण आले की बाण ना जा, चाहे चारों वेद पढ़ा ले। काला सर्प नहीं अपना, चाहे कितना ही दूध पिला ले। गधा गऊ ना बन सकता, चाहे कितना ही गंग नवा ले। और ये त्रिया अपनी ना होती, चाहे कितने ही लाड लड़ा ले। सच कहा। ये जो आपने कहा कि हम वापस नहीं आएंगे, क्या मतलब है इस बात का? तुम तो वापस आओगी, लेकिन हमारा ऐसा ब्याह होगा कि हम वापस नहीं आएंगे। ये क्या कह रहे हो तुम? मैं सच कह रहा हूँ। अरे, मेरी और तुम्हारी शादी में एक फर्क होगा, एक अंतर होगा। क्या? और वो अंतर कौन सा होगा? सुनो मेरी बात। और न्यू कहता हरे राम बैसला, न्यू कहता हरे राम बैसला। म्हारा गहरा बोल जबर होगा, राह दोनों की अनदेखी है, दोनों का मालिक ये हर होगा। हम भी प्रिय घर जाएंगे, तुमको प्रीतम का घर होगा। बस मेरी तेरी शादी में एक छोटा सा अंतर होगा। तू हीर सासरे जाएगी, तू हीर सासरे जाएगी, हम शमशानां में जाएंगे। नहीं रांझे। तेरी तरह हम भी रे अपना एक ब्याह रचाएंगे। तेरी तरह हम भी रे अपना एक ब्याह रचाएंगे। और लोग हमारी शादी का, लोग हमारी शादी का, और मिलके जश्न मनाएंगे। तेरी तरह हम भी रे अपना एक ब्याह रचाएंगे। तेरी तरह हम भी रे अपना एक ब्याह रचाएंगे।